يا سر وزعك ابن بابك كان بلار ستاون يكون خلاه ريه. كار سالا كاديملا أصلا تاري بعد ما شردل بركا. ايه سالا هوت سه بول. هم تا ميدانو نهيك كويلة. ابين توب لاعج جاترلو. هات سالا پونيا چھولے بدينا پائٹے میں سوک جائی. ايه سالا تا چھولے. کون تو رانگار دکھا تی. ايه دکھے کبا. هم نتی پونيا چھوا دے. ايه سالا ایتاموا. پانی چھو جلدی سه. وہ دے مرد والا کھیلے کھیلتا سا گیم روٹی. امو گھماو تاری. ايه سالا ایل پی امو گھما لے رہی ہے. ऐसा एल पी है लड़ता करता रे चल खेले ऐसा ला ये छूला ली हमने छुएं करी अरे बाप रे पूरा मैदान पार्क में पहुंचा गई पहुंचा कर बदलना नहीं देख ले बा जो धोखे आओ हम चला था नहीं नहीं भाई मैं टेकर रहा सब मारता नहीं ايه ده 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 ايه أنا أقول لك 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 أنا مار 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 LPR هم بكم يا تا هم لاغ ٹھوکا تے کرے بیچ نہ ہمنے کے کھڑا بن بیچ ہاں جو یہ ہمرا میں نہ رہی یہ تو کوئلہ خاندان میں تھا یہ اوری نہ رہی بھوارا لگا بجلی ہمرا میں رہی یہ گنا تھا کہ تی اوری نہ رہی یہ گنا रे हमारे लड़ावा का ले ले साला वही दोनों मिलके खेल लिए सा ई का कहले बड़े आउ ना रही खिलत का हो ते आके बीक एगो हम बीक ने खेल ले अच्छा ते एगो चुन ले बढ़िया का पीछे जो हट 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 अपन टीम पीछे लिए हट हां बीक साला ना चल रे हट अच्छा पीछे जो हट हट चल ना हट अरे कैसे नवानी हम बिका गरी नू अरे खेला में बेला हो के होके ए मुआ मला रोता कतर आ ए तू थारो कोई दे लगाओ कोई जो लगा दे हम सुन रहे हम ए सर जगह अपना बाप के गन पलार सतावन कौन खेला रे ए गोबू बोल न इंजन ले ले तेल डाल देनी बात खत्म जो खेले जो सलाह है ना चल छोड़ दे ए चल गेंदा उठा रे गेंदा उठा चल मार छोड़ दे अपनी कई लोकल जे चल मार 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 ए भाई लाइन में लग जे ए चल ए छोरिया मत गेंदा ए पीछे से लागी ता भाग जइयो सन ए हमरा मार दिए खाली मार
مار دي مار لا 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 مار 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 ए का कहे के बारे अब सुनो सुन एलपीए कहानी गोय वाला मैदान करे रे साला तागे बोल का भइला ई साला हक के पानी नहीं छुले एलपीए अरे साला तैनी छुए ना दलिए मरली के पूरा मैदान पाटे में पछा गेलो ए साला चल उठ एकास दूर रहिए सरे बसा तबे चल साला महक ले बसा तबे هات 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 हम देख ले ओए बा हैसर अन्नाग में लाल पानी निकाल दा रसो ए साला बिजलिया ओमे को फाड़ देले मु ए बड़ डर ला तेरे रे साला ओकर त नाक फोड़ देला हु रे या मार्ग बदला मार बाबा केंग मार्ग मरला مار रे साला हमरा टीम हो के हमरा साथ ढुका तर करे दो त ना के साला बासा फट गइल बा तो मारवाई का हम रे साला मोर गल करे कोनो सब साला भाग गइल छ रे हां सब ये साला के चलते भर रहला गरला मैदान करे त पानी ना छुले रहला चल साला तो पानी छुए चल हम जतन बिजली के बाप से कह भुरा से तोर नाक फोड़ लेबा चल साला चल हां हां चल के चल ناكتا باسامة فاتي بابي. أهم غارة جاية بابي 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 جا